में अज्ज तुसें ने राज दे बारे च गल्ल करना चाह्न्नी आं कि अज्ज किन्ना भारी बोझ होई सकदा ऐ, कन्नै एह् जरूरी ऐ कि असां जीए ईमानदारी कन्नै, अपने कन्नै ईमानदार र'वो, प्रभु कन्नै, कन्नै होर गल्लां कन्नै बी। इफिसियो पाठ 4 च वचन 15, अज्ज दे वचन आस्तै शुक्रिया प्रभु। उसगी दस्सने दी मेरी मदद करो, प्यार च, सच्चाई च, कन्नै चलदे होए, सारियां गल्लां च सच्च बोलदे होए, सच्चा बर्ताव करदे होए, कन्नै सच्चा जीवन जींदे होए, सारियें गल्लां च उस च जेह्ड़ा सच्च ऐ, मतलब मसीहा च बधदे जाओ। मतलब सच्च दे बिना असां बधी निं सकदे। ओह् प्रभु दे वचन दा सच्च ऐ, जिसगी कबूल करियै, भरोसा करियै अपने जीवन पर लागू करने कन्नै एही असां रूहानी तौर पर बधदे आं। केईं लोक एहो जेह् राज कन्नै जींदे हन जेह्ड़ा उन्हां गी बनांदा ऐ बमार, हताश, कन्नै रिश्तेआं च पूरी तरह बेकाबू। कन्नै चलो कुछ संभावित मिसालां गी दिखदे आं। शायद कुसै जवान लड़की गी 16 साल दी उम्र च गर्भपात करवाया हा, पर उन्नी कुसी गी दस्सेआ निं हा। ओह् हुन कोशिश करै दी ऐ कि रिश्ते बनाने कन्नै ब्याह् करने दी, पर उसदे दिलै च डर ऐ कि एह् राज पता लग्गी जांग। ओह् कुसै गी दस्सना निं चांह्दी, कि'यां कि ओह् उसदे आस्तै शर्मिंदा ऐ जेह्ड़ा उन्नी कीता हा। शायद कोई जनानी पैह्लां अपने जीवन च वैश्या रेही हो, उन्नी कुसै गी एह् दस्सेआ निं हो। ओह् हुन शायद 40 जां 50 साल्लां दी ऐ, कन्नै उन्नै कुसै गी निं दस्सेआ हा, कि'यां कि उसगी मसूस होंदा हा कि लोक उसगी आंकगे। शायद कोई जवानी च ही मां बनी ही, कन्नै उसगी बच्चे दी गोद गी देना सब तो बधिया हल लग्गेआ। कन्नै हुन ओह् ब्याहता ऐ, कन्नै उसदे तिन्न-चार बच्चे होर हन। कन्नै उन्नी कदें दस्सेआ निं अपने परिवार दे घनिश्ठ लोकां गी बी। में तुआकी दस्से करदी आं कि ओह् राज डर पैदा करदा ऐ उं'दे जीवना च। मेरे प्यो केई सालां तक रोज मेरा शोशन करदे रेह् जिसलै में बच्ची ही, कन्नै ओह् हमेशा मिगी कुसै कन्नै एह् गलाने गी निं आखदे हे। ओह् मिगी गलांदे रैंह्दे हे कि उस च कुछ गलत निं हा, पर मिगी कुसै गी दस्सने तो मना हा जेह्ड़ी दो गल्लां हियां, पर में हुन कुसै गी दस्सेआ निं जिसलै तक में 20 दे दशक च निं आई, कि'यां कि मिगी कुसै गी दसदे होए शर्म औंदी ही। में सोचदी ही कि लोक समझगे कि में इक बुरी मनुक्ख ही, जां एह् कि ओह् सोचगे कि शायद में बर्बाद होई गेई आं। कन्नै मिगी याद ऐ, डेव कन्नै मेरे ब्याह् गी सिर्फ 3 हफ्ते होए हे कि उन्हां ने मेरी तरफ दिक्खी के गलाया, "तुं'दी समस्या केह् ऐ?" कि'यां कि में काफी एबनार्मल ही रिश्तेआं च। जिसलै में अपने प्यो दा घर छड़ेआ, तां में सोचेआ हा कि में अपनी समस्या तो दूर आई जांग, पर में उसदे केई सालां बाद तक बी निं समझी कि में समस्या गी अपने कन्नै लेआई ही। ओह् मेरे जीवन च बस्सी गेई ही। उसदे कन्नै निपटना जरूरी हा। में उसगी कुत्थै बंद करी के उसगी दूर निं जाई सकदी ही। मिगी केई गल्लां ने निपटना हा। मिगी उस बेले एह् समझ निं आया, पर प्रभु भले हन, कन्नै ओह् अपने समें पर साढ़ी अगुआई कन्नै मार्गदर्शन करदे हन, कन्नै ओह् एहो जेह् तरीकेआं च उन्हां चीजां कन्नै निपटना सखांदे हन जेह्ड़े साढ़े जीवना च चंगाई लेआंदा ऐ, बर्बादी दी बजाए। मेरे जीवन च इक वक्त हा, कन्नै में जानदी आं तुं'दे आस्तै एह् यकीन करना मुश्किल होंग, ओह् दिक्खी के जेह्ड़ा में हुन करदी आं, पर मेरे जीवन च इक समें हा जिसलै में इक कंपनी कन्नै पैहे चुराए हे जिस आस्तै में कम्म करदी ही। तां में इक आदमी ने ब्याही दी ही जेह्ड़ा इक चोर हा, कन्नै उन्नी मिगी चोरी करने आस्तै मनाई लैता। केई सालां बाद जिसलै सुच्ची रूह मिगी गैह्राई कन्नै छूहेआ, कन्नै प्रभु मिगी बुलाया सेवकाई आस्तै, उन्हां मेरे कन्नै उस पैहे दे बारे च निपटना शुरू कीता जेह्ड़े में चुराए हे। उन्हां मिगी गलाना शुरू कीता कि मिगी उस कंपनी च जाई के वापस गलाना कन्नै कबूल करना कि ओह् पैसे में चुराए, कन्नै उन्हां गी लौटाना हा। इसदा मतलब एह् हा कि मिगी अपने शौहर गी दस्सना पेआ। सो में डेव गी दस्सेआ। डेव दयालु हे कन्नै प्यार करने वाले, कन्नै मेरे ने सैह्मत हे। मिगी प्रभु दी गल्ल मन्ननी चाहिदी ऐ, गलाया, पैसे लौटाने चाहिदे ऐ, कन्नै में चांह्दी ही। एह् बी मुमकिन हा कि ओह् मिगी गिरफ्तार करी लैंदे। में निं जानदी ओह् केह् होने आह्ला हा, पर इन्ना जानदी ही कि में अग्गें निं बधी सकदी ही जिसले तक ओह् राज मेरे जीवन च रैंह्दा। में तुसां कन्नै एह् निं आखे करदी आं कि तुसां जाई के ओह् कम्म करना चाहिदा ऐ जेह्ड़ा कीता हा में, पर में तुआकी एह् दस्से करदी आं कि तुसां गी सुच्ची रूह दा मार्गदर्शन लैना चाहिदा ऐ, चाहे जिस बी कारण कन्नै मिगी जाई ने उसने निपटना हा। ओह् एहो जेही गल्ल ही जिसगी सुधारा जाई सकदा हा। केई बारी असां उसी गी सुधारी निं सकदे जेह्ड़ा असां कीता होंदा ऐ, पर एहो जेही चीज है जिसगी में सुधारी सकदी आं। कन्नै असल च ओह् एहो जेही गल्ल ही जेह्ड़ी मिगी परेशान करदी ही, मिगी अपराधी मसूस कराए करदी थी। में निं चांह्दी कि खलोई के लोकां गी ओह् दस्सां कि उ'नें गी सच्चाई कन्नै, ईमानदारी कन्नै जीना चाहिदा ऐ। जिसलै मेरे दिल च एह् राज दब्बेआ हा, में एह् गलाई बी निं सकदी ही। ओह् काफी पुरानी गल्ल ऐ। हुन मिगी ओह्दी फिकर करने दी लोड़ नेईं ऐ, कि'यां कि ओह् यीशु दे लहू कन्नै सब ढक्केआ ऐ, कन्नै ओह् सब सच्च हा। ओह् माफ होई गेआ। में पक्का निं जानदी, पर शायद ओह् जेहा ना करने पर में अज्ज इत्थै निं होंदी। केई बारी जिसलै प्रभु असां ने एहो जेहियां गल्लां ने निपटने दी कोशिश करदे हन, जेह्ड़ी साकी ज्यादा परेशान करदियां, जिन्ना असां समझदे आं, पर उन्हां कन्नै निपटने दा डर साकी रोकदा ऐ अग्गें बधने ते। सो में मुड़ी के उस कंपनी च गेई कन्नै गलाया, "तुआकी केई साल पैह्लां दी गल्ल याद ऐ? उस गल्ल गी केई साल होई गे हन। तुआकी याद ऐ, साल पैह्लां कुछ पैहे चोरी होई गे हे? उस्सै तनखाह दे चैक बनाई के उन्हां गी नकदी च भुगताया हा?" "हां, साकी याद ऐ।" में गलाया, "ओह् में कीता हा।" में गलाया, "में हुन इक मसीह आं, कन्नै एह् इक यहूदी कंपनी ही, इस आस्तै में एह् बी निं जानदी ही कि ओह् समझ गे जां उन्हां गी मेरे हालातां च कन्नै हमदर्दी होंग। पर में गलाया, हुन में मसीह आं, कन्नै प्रभु मेरे कन्नै निपटा करदे हन, कन्नै मिगी अपनी गलती सुधारनी चाहिदी, इस आस्तै में पैसे वापस करना चाह्न्नी आं।" उन्हां मिगी ओह् करन दित्ता। मिगी खरा लग्गेआ। किन्ने जानदे हन कि असां की खरा मसूस होंदा ऐ जिसलै असां चीजां गी निपटदे हन? ओह् करना मुश्किल हा, पर ओह् इक खरा कम्म हा जेह्ड़े में कीता। कन्नै केई बारी सच्च दा सामना करना मुश्किल होंदा ऐ, पर ओह् खरा होंदा ऐ। एह् जरा मजेदार लगदा ऐ ना कि अतीत दी चोरनी तुं'दे अग्गें प्रचार करी सकदी ऐ। एह् मजेदार ऐ ना कि प्रभु कुसै गी इस्तेमाल करदे हन, ओह् दुनिया दे कमजोर कन्नै बेवकूफां गी इस्तेमाल करदे हन अकलमंदा गी हैरान करने आस्तै। दिल खोह्ली के प्रभु दा गुणगान करो। आओ दिक्खने आं भजन 90, वचन 8। तुसां सारे अधर्मां दे कम्मां गी अपने अग्गें, साढ़े छुपे होए पापां गी अपने मूंह दी रोशनी च रखदे ओ। दिक्खो, कुछ गल्लां होंदियां हन जिन्हां गी असां अपने अंदर दफन करदे हन। असां उन्हां गी इन्नी गैहराई च दफन करदे आं कि असां उं'दी तरफ दिक्खना बी निं चांह्दे, ना सोचना चांह्दे हन। ओह् एहो जेहा कुछ होई सकदा ऐ जेह्ड़ा काफी पैह्लां होएआ हो, कन्नै तुसां असल च उसगी भुल्ली गे ओ। में निं समझदी कि साकी गल्लां तोपने आस्तै खुदाई अभियान चलाना चाहिदा ऐ, पर जे प्रभु याद दिलान, तां तुआकी जाई के कुसै कन्नै माफी मंगनी चाहिदी ऐ अपने पुराने बुरे बर्ताव दे कारण। मिगी परवाह निं जे ओह् 10 साल पैह्लें होएआ होए, पर तुसां जानदे ओ कि प्रभु तुसां कन्नै निपटा दे हन। सब तो जरूरी गल्ल एह् ऐ कि साकी हमेशा सुच्ची रूह दा मार्गदर्शन लैना चाहिदा ऐ, कि'यां कि जे असां नेईं लैंगे, तां उस कन्नै साढ़ी समस्यावां उलझी जांग। में तुसां कन्नै वादा करी सकदी आं कि इत्थै बे इन्ने लोकां च इस वेले कुछ लोक हैन जिन्हां कन्नै में सिद्धे गल्ल करे करदी आं। कन्नै प्रभु ने तुसां गी कुछ गल्लां कन्नै निपटने गी आखेआ ऐ। कन्नै तुसां फिरी तो, फिरी तो उस प्हाड़ दे इद्धर उद्धर जांदे रैंह्दे ओ, कन्नै उसगी टालदे रैंह्दे ओ, टालदे रैंह्दे ओ। में तुआंगी दस्सना चांह्दी आं कि हालात बेहतर निं बनगे जिल्ले तक तुसां ओह् निं करग जेह्ड़ा प्रभु तुसां गी करने आस्तै गलाया ऐ। में दिक्खी सकदी आं तुसां च कुछ थोड़े जोशीले हन, गल्लां गी बाह्र कड्ढना, उन्हां गी अपने जीव चों कड्ढना मुश्किल होई सकदा ऐ, पर ओह् साकी आजाद करदा ऐ, कन्नै ओह् करी पाना तारीफ लायक ऐ। मिगी याद ऐ रूस च जाना कन्नै सेवकाई करना। काफी साल पैह्लां में अपना शोशन कीते जाने दी क्हानी दस्सी, कन्नै आखर च में उन्हां गी लोकां दे सामने आने गी आखेआ जिन्हां दा शोशन होएआ, क्योंकि में उं'दे आस्तै प्रार्थना करी सकदी। डेव कन्नै में हल्ले बी कदें-कदार गल्ल करदे आं उस लाइन दे कुछ लोकां दे बारे च। उस च 80 साल दी जनानियां ही जिंदा उं'दे बचपन च यौन शोशन होएआ हा, कन्नै उन्हां दी पूरी उम्र कुसै निं आखेआ हा। जिसलै में उन्हां गी आन दा मौका दित्ता, कन्नै आन दे तां ओह् कदम चुक्की के ओह् मन्ने दी ही कि मेरे कन्नै जो होएआ हा, ओह् जोर कन्नै रोंदी ही, कन्नै असां उन्हां गी पवित्र होना दिक्खी सकदे हे। ओह् अजादी कन्नै मिली दी ही। उं'दे जीवां गी जिसलै ओह् उसगी बाह्र लाने दे काबल होई, कन्नै दिक्खी के कि उन्हां गी हल्ले बी बगैर शर्तां दा प्यार मिलेआ हा। ओह् खुश ही। सच्च इक काफी ताकतवर चीज ऐ। कन्नै सुच्ची रूह सच्च दी तरह रूह ऐ। उं'दा कम्म ऐ साढ़ा मार्गदर्शन करना सच्च दी तरफ। कन्नै साकी सुच्चा जीवन जीना सखाना, सुच्चा बर्ताव करना सखाना, कन्नै नैतिक बनना, बगैर छल कन्नै ईमानदार रैह्ना। साढ़ियां चीजां दे बारे च कोई निजी तौर पर मेरी सब तो ज्यादा तारीफ करी सकदा ऐ। एह् गलाई के कि जॉयस इ'यां जींदी ऐ जि'यां ओह् प्रचार करदी ऐ। ओह् इक दिन इक तरह दी ऐ, कन्नै अगले दिन लग तरह दी निं हुंदी। दुनिया गी कन्नै जरूरत निं ऐ झूठे धर्म दी, कन्नै झूठे मसीहां दी, जेह्ड़ियां गल्लां तां करदे हन, पर अमल निं करदे। याकूब 5 वचन 16, मेरे विचार कन्नै एह् एहो जेहा वचन ऐ जिसगी गिरजे भुल्ली गे हन। मिगी शायद इसदा कारण मालूम ऐ। में निं जानदी कि इस भुल्ल गी पूरे तरीके कन्नै स्हेई कीता जा सकदा ऐ, पर एह्दे बावजूद बी इस च इक सिद्धांत ऐ जेह्ड़ा में तुआकी दिखाना चांह्दी आं। इस आस्तै तुसां आपस च इक दूजे दे सामने अपने-अपने पापां दी गल्ल मन्नी लो, कन्नै इक दूजे दे आस्तै प्रार्थना बी करो, जिस कन्नै चंगे होई जाओ। मन कन्नै दिलै दी शैली रूहानी होई जाए। धर्मी जन दी प्रार्थना दे प्रभाव कन्नै काफी कुछ होई सकदा ऐ। एह् वचन साकी दसदा ऐ कि इक स्हेई वक्त हुंदा ऐ सिर्फ प्रभु दे अग्गें अपने पापां गी मनन दा, बल्कि उन्हां गी सामने लेआने दा। कुसै होर भ्रा-भैन दे कन्नै एह् उस च चंगाई मिलदी ऐ। मेरे विचार कन्नै एह्दे गायब होन दे कारणा चों इक एह् ऐ कि एहो जे भरोसेमंद लोकां गी तोपना मुश्किल ऐ जेह्ड़े तुं'दे राज निं खोलगे। कन्नै एह् अफसोस दी गल्ल ऐ, एहो जे लोकां गी तोपना मुश्किल ऐ जिन्हां गी तुसां खु'ल्ली के दस्सी सकने ओ, कन्नै ओह् तुं'दे दिलै गी गल्ल सुनदे हन, तुं'दे अग्गें होई के प्रचार करने दी कोशिश निं करदे। मसीही सुनने कन्नै समझने च ज्यादा माहिर निं होंदे। असां हमेशा सोचदे आं कि साकी उसगी हल करना चाहिदा ऐ, कन्नै सारें अग्गें प्रचार करना चाहिदा ऐ। मिगी निजी तौर पर कुछ बी इन्ना गुस्सा निं करदा जिन्ना एह् कि जिसलै में कुसै गी भरोसा करी के उसगी कुछ दसदी आं, अपने जीवन दी कोई गल्ल, कन्नै ओह् सिर्फ पलटी के मिगी मेरा ही कोई सनेहा सनाने लगदा ऐ। शुक्रिया, में ओह् पैह्लें ही जानदी आं। में तुआकी समझान दी कोशिश करे करदी आं। इस बेल्लै मेरे उप्पर केह् गुजरे करदी ऐ, एह् दुखै दी गल्ल ऐ। पर केई मामलां च असां दूजेआं दे कन्नै ओहो जेहा रिश्ता बनाने दी कोशिश छड़ी दिंदे हन। लोकां दे उस कन्नै निपटने दे तरीके दे कारण हुन मेरा अपने बच्चें कन्नै खरा रिश्ता ऐ। कन्नै मेरी निक्की कुड़ी मिगी केई सारियां गल्लां दसदी ऐ, कन्नै एह् इकदम सच्च ऐ कि ओह् तां बी दसदी ही जिसलै ओह् अपने घर च कल्ली गुस्से च होंदी ऐ, जेह्दे बारे च मिगी कदें पता निं चलना हा। अक्सर इक हफ्ते बी निं गुजरेआ होंदा कि ओह् मिगी उसदे बारे च दस्सी दिंदी ही। मेरा विचार कन्नै एह् इक खरा स्वस्थ रिश्ता ऐ। खरा होंदा ऐ जे साढ़ा कोई दोस्त होए जिस कन्नै असां जवाबदेह होइए, जेह्दे कन्नै साढ़ा एहो जेहा खु'ल्लापन कन्नै रिश्ता होए। में निं सोचदी ही कि साकी लोकां दे अग्गें अपने दोशां दा इकरार करना, कैंह् कि उन्हां कन्नै अपने पापां गी माफ कराई सकिए। साकी अपने पाप माफ कराने आस्तै प्रभु अल जाना चाहिदा ऐ, पर इक वक्त होंदा ऐ जिसलै ओह् असल च खरा होंदा ऐ, खास तौर पर जे तुं'दे जीवन च कुसै चीजा ने किला बनाई लैता होंदा ऐ। मिगी याद ऐ, इक बारी इक नौजवान मेरे कन्नै आया हा। ओह् काफी सफर करदा हा, कन्नै उन्नी गलाया, "मिगी कुसै गी एह् दस्सने दी लोड़ ऐ कि में उम्मीद करे दा हा कि जे में उसगी खु'ल्ले च लेआंदा हा, तां शायद उसदा मेरे उप्पर कंट्रोल निं रैह्ङ।" क्योंकि तुस जानदे ओ, राज च ताकत होंदी ऐ। असां जिन्ना ज्यादा कुसै गी छपांदे आं, उसगी उन्नी ताकत मिलदी ऐ। पर जिस पल असां कुसै अंधेरे गी रोशनी च लेआंदे आं, रोशनी उसी हराने लगदी ऐ। उन्नी गलाया, "सफर दे दौरान में अपने गी कल्ला मसूस करदा हा, कि'यां कि बीवी मेरे कन्नै निं होंदी ही, कन्नै में पाया कि मिगी कामुकता आह्ले विचार आंदे हे, कन्नै में दूजी औरतां दी तरफ आकर्षण मसूस करदा हा।" उन्नी अग्गें गलाया, "जॉयस, में एह् बी निं चांह्दा कि में सेवकाई च होई के कुसै तरीके दा पाप करां। केह् तुस मेरे आस्तै प्रार्थना करंग?" मिगी कुछ म्हीनेआं बाद उस कन्नै एह् पुच्छना याद ऐ, कन्नै उन्नी दस्सेआ, "सच्च आखां, तुसां कन्नै उसदे बारे च गल्ल करन दे बाद मिगी कदें ओह् समस्या निं होई।" मिगी असल च यकीन ऐ कि केई बारी ओह् शैतान होंदा ऐ जेह्ड़ा साढ़े कन्नै खेले दा होंदा ऐ। ओह् साकी एहो जेह् हालातां च लेआंदा ऐ जित्थै अस मसूस करदे आं कि असां काफी बुरे, घटिया कन्नै अरुचिकर आं, कन्नै असां कुसै गी दस्सना निं चांह्दे, कि'यां कि असां निं चांह्दे कि कोई सोचिए कि साकी कदें उसदे कन्नै समस्या होई सकदी ऐ। सो अस अपने राज कन्नै जींदे आं, कन्नै उसी छुपांदे रैंह्दे आं। कन्नै ओह् हर दिन शैतान गी ताकत दिंदा ऐ कि तुस राज गी छुपाए दे ओ, जेह्ड़े तुं'दे जीव च सड़ी गे हन, कन्नै हुन तुआकी बमार करे करदे हन। केह् कल तुं'दे कन्नै एहो जेहा कुछ होया है जिसदे कारण तुसां स्हेई तरीके ने निपटे निं हे? में इक एह् गल्ल सिक्खी ऐ कि जे अज्ज में बुरे मूड च हां, तां मुमकिन ऐ कि उसदा कारण ओह् ऐ जेह्ड़ा कल होया हा, क्योंकि जेह्ड़ा कल होया हा, जिसगी में ध्यान निं दित्ता, कन्नै मिगी ओह् याद बी निं ऐ, पर में उस कन्नै स्हेई तरीके ने निपटी निं ही, कन्नै हुन मिगी ओह् परेशान करे करदा ऐ। मिगी इक मिसाल याद ऐ, जिसलै में इक राती सोई निं पाई दी ही, कन्नै इ'यां ही में खरी तरह सौंदी ही। सवेरे दे लगभग 4 जां 5 बजी गे, कन्नै में हल्ले बी बैड पर करवटां बदले करदी ही। में निं जानदी मिगी पैह्लां एह् कैं निं सुझेआ, मिगी थोह्ड़ा ज्यादा सोने आस्तै मिलेआ होंदा। पर आखर च 5 बजे में गलाया, "एह् केह् होए करदा ऐ?" दिक्खो, असल च एह् प्रभु दी रूह ही जेह्ड़ी मिगी परेशान करी करदी ही, कन्नै ओह् मिगी सोने निं दे करदी ही। जि'यां ही में प्रभु गी गलाया कि मिगी दस्सो, एह् है केह् ऐ? उन्नै मिगी कुछ दस्सेआ जेह्ड़ा में इक दिन पैह्लें कीता हा, जिस कन्नै कुसै गी चोट पुज्जी ही, कन्नै ओह् काफी तौले होएआ हा। उसदा कारण हा मेरा बगैर सोचे गलाना। जानदे ओ, केई बारी जिसलै असां एहो जेह् कम्म करदे आं जिस कन्नै लोकां गी ठेस पुजदी ऐ, असां उसदी जिम्मेदारी निं लैंदे जि'यां लैनी चाहिदी ऐ। असां उस पर पर्दा पांदे हन कन्नै अग्गें बधदे हन। मेरा कल बुरा, बुरा, बुरा गुजरेआ। उन्नै गलाया, "में तुसां गी कल्ला निं छड़गा, ना एहो जेहा बर्ताव करना दिंगी।" प्रभु आस्तै लोकां ने साढ़ा बर्ताव काफी जरूरी ऐ। मिगी भरोसा ऐ कि प्रभु निजी तौर पर नराज होंदे हन, कन्नै मिगी भरोसा ऐ कि जिसलै ओह् नराज होंदे हन, तां ओह् निं करदे जेह्ड़ा अस करदे आं। बाइबल च जरूर लिखेआ ऐ कि असां सुच्ची रूह गी नराज करी सकदे आं, उदास करी सकदे आं, दुखी करी सकदे आं। मेरे विचार ने प्रभु असल च नराज होंदे हन जिसलै अस लोकां कन्नै बुरा बर्ताव करदे हन, परवाह निं करदे, कन्नै उसदे बाद अपने गी मसीह गलांदे हन, कन्नै बंपर स्टिकर लगांदे हन, कन्नै मसीह जेवर पांदे हन, मसीह शैली च गल्लां करदे हन, पर फिरी बी असां सोचदे आं कि लोकां कन्नै बुरा बर्ताव करना, उन्हां गी ठेस पुजाना स्हेई ऐ, कन्नै असां पछताव बी करने दी कोशिश निं करदे। केई बारी असां जानी बी निं पांदे कि अस ओहो जेहा कैं करदे आं। मिगी खुशी ऐ कि उस राती प्रभु ने मिगी सौन निं दित्ता। उसदे अगले दिन में अपनी ओह् भुल्ल सुधारी लेई। में उस गल्ल गी भुल्लने दी बजाए उस बंदे ने माफी मंगना पसंद करंग, चाहे उन्नै उस गल्ल दी तरफ ध्यान ही ना दित्ता होए जेह्ड़ी में गलाई ही। कल शायद तुसां दुखी जां हताश हे, कन्नै तुसां उस कन्नै निपटे दे हे, शायद तुआकी बुरी खबर मिली ही, तुस शायद नराज कीता हो कुसै ने, तुसां स्हेई तरीके ने उसे निपटे नेईं हे, शायद तुआकी कोई बैह्स नेईं होई ही जिसदा कोई हल नेईं निकलेआ हा। में सोचदी आं कि असां मसीह केई बारी अपने भरोसे कन्नै बड़े भरे मनुक्ख बनने दी इच्छा दे कारण असां केई बारी गल्लां गी बिगाड़ी दिंदे हन, उन्हां गी ढकी दिंदे हन। असल च उं'दे कन्नै निपटने दे बजाए केई बारी साकी जरूरत होंदी ऐ प्रभु कन्नै उसदे बारे च खु'ल्ली के ईमानदारी कन्नै गल्ल करने दी, जेह्ड़े साकी परेशान करे करदा होंदा ऐ, साकी दुखी करे दा होंदा ऐ। कि'यां कि जि'यां असां शुरू करदे आं कुसै चीज दे बारे च बोलना कन्नै इकरार करना, असां उसगी खु'ल्ले च लेआंदे आं, कन्नै जिसलै ओह् खु'ल्ले च औंदा ऐ तां उसदा तुसें पर कंट्रोल हटी जंदा ऐ। असां ज्यादातर एह् गलाने च माह्र होंदे आं, "सब स्हेई ऐ प्रभु, प्रभु दा गुणगान होए। में स्हेई आं, प्रभु दा गुणगान होए।" मेरे ख्यालें ने गलाना कुत्थै बेहतर ऐ कि सच्च आखां, "प्रभु, इस कन्नै मिगी दुख होएआ हा। मिगी असल च काफी दुख होएआ ऐ, पर मेरी तुसां कन्नै विनती ऐ कि तुस उस बंदे कन्नै लग्ग बर्ताव नेईं करा जि'यां में कीता हा।" में एह् जेहा नेईं होंदा। जे असां उसदी तरफ ध्यान नेईं दिंदे कन्नै दसदे नेईं कि साकी कि'यां अनुभव होंदा ऐ, तां मेरे विचार कन्नै असां लगातार अपने अंदर दुख अनुभव करदे रैंह्दे। बेकाबू कन्नै समस्यावां कन्नै पीड़ित लोक मशवरे आस्तै जांदे हन, सिर्फ इस आस्तै कि कुसै कन्नै गल्ल करी सकिए। कन्नै मशवरा देने आह्ला सब ते बड्डा कम्म होंदा ऐ उसदे बंदे कन्नै इन्नी गैह्राई कन्नै गल्ल करना, कैंह् कि ओह् जड़ तक पुज्जी सकिए ओह्दी समस्या दे। मेरे विचार ने जे तुआकी मशवरे दी लोड़ होए तां तुसां ओह् लैना चाहिदा ऐ। पर में निं सोचदी कि लोकां गी अपना सारा जीवन सलाह च गुजारना चाहिदा ऐ। साढ़े अल ऐ सुच्ची रूह, साढ़े सलाहकार। जे तुं'दे अल पैसे निं हन मशवरे आस्तै, तां तुसां बी मशवरा लेई सकदे ओ प्रभु दे वचन दा, सुच्ची रूह दा, जेह्ड़े असां च रौंह्दे हन। तुसां कुसै एहो जेह् कन्नै रौह्ना चांह्दे ओ जेह्ड़े तुसां गी सच्च दा सामना करांगे। आमीन। में एह् गल्ल कुसै तरीके दी शेखी बधारने आस्तै निं आखे करदी, में सिर्फ कुछ दस्सना चांह्दी आं। में जाइयै कुसै कन्नै मशवरा निं लित्ता हा, कन्नै मिगी इक दो निं, केई समस्यावां हियां। मेरे अल उसदे आस्तै पैहे निं हे, पर जि'यां साल गुजरे, मेरे कन्नै हर समस्या दे बारे च निपटे प्रभु। कन्नै उन्हां ने मिगी आजाद कीता। कन्नै एह् सच्च ऐ जेह्ड़ा तुसां गी बी आजाद करंग। आमीन। साढ़ा परिवार असल च बड़ा ऐ, कन्नै विचार कन्नै गल्लां दे जरिए हल कड्ढने च माहिर ऐ। इक गल्ल जिसदे आस्तै मिगी अपने पूरे परिवार पर गर्व ऐ, ओह् ऐ कि कोई बी ज्यादा देर गुस्से च निं रैंह्दा। असां तौले गल्ल करी लैंदे हन। साकी एह् पता ऐ कि असां कल्ले च गुस्सा करियै यीशु दे नांऽ पर सेवकाई दी कोशिश निं करी सकदे। मेरे विचार ने एह् बड़ी समस्या ऐ मसीहां च। असां गिरजे जंदे हन, इक दूजे कन्नै दिक्खी के मुस्काई के बी गलांदे हन, "प्रभु दा गुणगान होए, शुक्रिया यीशु।" कन्नै अपने घर दे कल्लेपन च सारे गुस्से च होंदे हन, कन्नै लड़दे रैंह्दे हन, उन्हां च अनबन कन्नै कड़वाहट कन्नै गुस्सा होंदा ऐ, कन्नै एह् कम्म निं करदा। एह् बिल्कुल कम्म निं करदा। प्रार्थना च तां ही ताकत होंदी ऐ जिसलै लोक सैह्मती कन्नै रैंह्दे हन। एहो जेहा नेईं कि ओह् फैसला लैंदे हन कन्नै उ'नें गी इक चमत्कार होंदा ऐ। ओह् इक चमत्कार दे बारे च इकमत होंदे हन। बाकी दे बेल्ले ओह् लड़दे रैंह्दे हन। साढ़े दोनों पुत्तर असां आस्तै कम्म करदे हन। असां दा बड़ा पुत्तर डेविड कन्नै साढ़ा छोटा पुत्तर डैन, कन्नै ओह् सेवकाई दे अलग-अलग इलाकेआं दी जांच करदे हन। उन्हां दोवां दे कम्म करने दे कन्नै समस्यावां कन्नै निपटने दे तरीके च काफी फर्क ऐ। कन्नै केई बारी उन्हां गी बेही के गल्लां साफ करनियां पौंदियां न। ओह् साढ़े आस्तै कम्म करदे हन, कन्नै इस आस्तै केई बारी एह् काफी मुश्किल होंदा ऐ जिसलै तुं'दे मां-प्यो तुं'दे बॉस होंदे हन। इस आस्तै साकी बी गल्लां साफ करनियां पौंदियां न कदें-कदार। मेरे दोवां दमाद कन्नै मेरी इक नूंह् असां आस्तै कम्म करदी ऐ। इक परिवार दे तौर पर साकी खु'ल्ली के गल्ल करनी चाहिदी ऐ, कन्नै गल्लां गी दबाई के निं रक्खना चाहिदा ऐ, ना उन्हां गल्लां दा हल तुप्पने तो बचना चाहिदा ऐ। गल्ल करना खरा होंदा ऐ उन्हां लोकां आस्तै बी जिन्हां गी बोलना खरा निं लगदा। में जानदी आं कि आदमी गल्ल निं करी पांदे, पर औरतां गी इन्हां च म्हारत हासल होंदी ऐ, कन्नै जनानियां ओह्दे बारे च बोलदे रैह्ना, बोलदे रैह्ना, कन्नै आदमी उन्हां गी इ'यां दिखदे हन, मन्नो, पर भ्राओ, तुआकी कदें-कदार थोह्ड़ा दुख उठाना चाहिदा ऐ। तुआकी चाहे ओह्दी लोड़ ना होए, तुं'दी बीवी गी ऐ। तां भैनो, मेरी मदद करो। ओह् साढ़ा परिवार समस्या दे बारे च गल्ल करदा ऐ, कन्नै जे मिगी मसूस होए कि मेरे कन्नै नजदीकी कम्म करने आह्लेआं दे बिच कोई गल्ल ऐ, तां एह् असां गल्ल करदे आं। में निं चांह्दी कि राज छुपाए जान, रुख बुरा होए, कन्नै एहो जेहा बर्ताव करदे रेहिए, मन्नो सब स्हेई ऐ, पर कुछ बी स्हेई निं होंदा। दाऊद प्रभु कन्नै काफी ईमानदार हा, कन्नै में मनदी आं कि प्रभु ओह् खास बंदे हन जिसने साकी ईमानदारी ने गल्ल करनी चाहिदी ऐ। साकी हमेशा सारेआं दे अग्गें अपने राज खोलने दी जरूरत नेईं ऐ। में तुसां ने सच गलानी आं, असल च कुसै होर गी हर चीज दे बारे च, तुं'दी भावनावां दे बारे च जानने दी लोड़ नेईं ऐ, कि'यां कि उस कन्नै उस पर काफी बोझ होई जांग। उन्हां गी शायद एह् खरा नेईं, असल च एह् गलाना खरा नेईं कि में जिसलै बी तुसां कन्नै मिलदा आं, मेरी तुआकी घुस्सा मारने दी इच्छा होंदी ऐ, पर मेरे अल आई के लोक एहो जिहियां गल्लां आखदे हन कि जैस, में जिंदे कन्नै पैह्ली बारी मिलेआ, में ते उं'दे गी सैह्न नेईं करी सकदा हा। पर हुन तुआकी असल च जानने दे बाद तुसां ने प्यार करदा हां। लोक अक्सर आई के गलांदे हन, "में चाह्न्नां कि तुस मिगी माफ करो, कि'यां कि इक समें हा जिसलै में तुआकी सैह्न नेईं करी सकदा हा।" में सोचदी आं कि हुन तुस अपनी समस्या मेरे उप्पर थोपी सकदे ओ। हुन ओह् मेरी होई गेई ऐ, हुन तुसां मिगी माफ करन दी कोशिश करनी होग। इस आस्तै साकी जरा अक्लमंदी दा इस्तेमाल करना चाहिदा ऐ। मेरा मतलब ऐ, तुस जानदे ओ कि साकी कुछ गल्लां दस्सने दी लोड़ निं होंदी। इस आस्तै बाइबल च लिखेआ ऐ कि प्यार च सच बोलो, कि तुस सारे सैह्मत ओ। इस आस्तै में निं चांह्दी कि तुसां सभा कन्नै बाह्र भेजो, कन्नै घर जाई के आखो कि साकी बेही के गल्ल करनी चाहिदी ऐ। में चाह्न्नी आं कि तुसां शुरू करो प्रभु ने हर चीज दे बारे च ईमानदार बनना। ध्यान दो, ते कुसै होर दे बारे च सच तुआकी आजाद निं करंग। साकी दूजेआं दे बारे च सच सुनना खरा लगदा ऐ। केह् तुस सुनेआ ऐ? मिगी दस्सना, इसने तुं'दी गी मदद निं मिलगी। तुं'दे बारे च सच ही तुं'दी गी आजाद करंग। राज केई बार साढ़े जीवन च जेह्ड़ा बड़ा बोझ होई जंदे हन। बाइबल दे मताबक, जिसलै असां सच गी जानगे, तां सच साकी आजाद करंग। केह् ने मदद करी सकग? असां तुसां कन्नै प्यार करदे हन, रोज तुं'दे आस्तै वचन पेश करदे आं, कि'यां कि ओह् प्रभु दा वचन ऐ जिस च मेरे जीवन गी बदलेआ ऐ। कन्नै मिगी भरोसा ऐ कि ओही तुं'दे जीवन गी बी बदलगा। मिगी भरोसा ऐ कि तुसां ओह् मनुक्ख ओ जेह्ड़े बदलना चांह्दे ओ, वरना तुस मेरा प्रोग्राम निं दिखदे। प्रभु तुं'दा भला करे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।